जेके चैनल देखने वाले सभी दर्शकों को जय दाता देव, दाता देव महाराज की जय। इस समय हम बीरपुर इलाके में हैं, दाता तालाब में हैं। जब किसी के घर में किसी व्यक्ति की मृत्यु हो जाती है तो बड़ों को पानी देने के लिए, जल देने के लिए जो परंपरा है, खासकर हमारे हिंदू धर्म में, उसको निभाया जाता है। और आपको बता दें, यहाँ पर गांव के सभी वासी यहाँ पर एकत्रित होकर जेके चैनल के माध्यम से आपके समक्ष को अपनी बात जो है सरकार के सामने रखना चाहते हैं। उस पर ही आप देख सकते हैं कि सारी जनता यहाँ पर आ पहुँची है अपनी डिमांड को लेकर। डिमांड नहीं कह सकते क्योंकि इनको एक दिक्कत आ रही है खासकर जल को लेकर। उसी से ही बात करने की कोशिश करेंगे, खासकर इन्हें क्या परेशानी खासकर इस स्थान को लेकर आ रही है। पहले सर, क्या नाम है आपका? मेरा नाम करतार है जी। सभी आप यहाँ पर खड़े हैं, क्या परेशानी आ रही है आपको सर? परेशानी सर पानी दी प्रॉब्लम ऐ, क्योंकि एह् बड़ा अच्छा स्मूथली चला दा हा, हालांकि साल डेढ़ साल तो पैह्लें कदें एह्कड़ी गल्ल आई गै निं ऐ बी। एह् में ते एह् आखां कि इक नान इशू गी इशू इक क्रिएट कीता जा दा, क्योंकि पानी अस दिन्ने आं रिटू लै, अज्ज बेसिकली एह् सामने खड़े न इ'नां दे, जी। दसमां ऐ, फादर साहब दी डैथ होई दी ऐ, जी। ते पानी देने बास्तै 10 दिन क्योंकि लगातार पानी देने पौंदा। ते पानी देने पौंदा, पानी अस इत्थूं दा गै इस्तेमाल करदे रेह् आं, अज्ज तो निं, सदियें तो करदे आए आं, मतलब जद दा बी एह् तलाऽ बने दा होग। तलाऽ जदूं बी बनेआ, कुसै जरूरत गी दिक्खे मद्देनजर रखदे होई बनेआ, कोई इ'यां ते बनेआ निं ऐ बी। ते एह् अज्ज पानी जेह्ड़ा सानूं एह्दी बड़ी प्रॉब्लम आवा दी, पानी नेईं सानूं मिला दा ऐ बी। अस जेह्ड़ी इत्थूं दी अथार्टीज़ न, उ'नेंगी बी रिक्वैस्ट कीती ऐ, बाकी एडमिनिस्ट्रेशन कोल बी अस गे आं, जरूर गे आं, अजें तक उं'दा बी कोई रिस्पांसिबल निं आया ऐ बी, रिस्पांस निं आया। साढ़ी इ'यै डिमांड ऐ कि पानी जेह्ड़ा, पानी असें दो चार बाल्टियां, 10 बाल्टियां जेह्ड़ियां लैनियां न, उसी कड्ढियै ते पानी ते इत्थै गै रौह्ना ऐ। जिन्ना इसी इस्तेमाल करगे, इन्ना ज़्यादा पवित्तर होना ऐ पानी एह्। पानी इक दूशत कदें निं होंदा, जिन्ना इस्तेमाल करगे ते अच्छी गल्ल ऐ, सगुं दूर दूर तक जंदा एह्दा पानी, दूर दूर तक जंदा ऐ, पवित्तर ऐ, ते तां करियै इसी जगह दा मान्यता मिली दी ऐ ना। ते एह् अस एडमिनिस्ट्रेशन अग्गें बी रिक्वैस्ट करना चाह्न्ने आं, बाकी साढ़ी गल्ल जेह्ड़ी ऐ हायर अथार्टी तक पुज्जनी चाहिदी ऐ। भी ऐसी केह् साढ़े कोला मतलब गलती होई गेदी ऐ जां क्या सानूं ऐसा कोई दोश दिंदे न कि सानूं पानी गै निं देना ऐ भी? एह् जेह्ड़ी ऐ पानी आह्ला जेह्ड़ा मसला तुस दस्सा दे, एह् अज्ज गै बंद कीता कि पैह्लें बी तुस? नेईं सर, एह् जदूं दा एह् फोर होई दी ना, फोर बाल्स बनी दी ना जेह्ड़ियां, अदूं दा गै, ओह्दे कोल पैह्लें नेईं है। किन्ने साल दी दिक्कत आया करदी? एह् साल डेढ़ साल होई गेआ सर। हां, 2019 च असें इ'नेंगी बाकायदा रिक्वैस्ट कीती, 20 च बी कीती, अज्ज बी असें कीती इ'नेंगी। कंसर्न जेह्ड़े इं'दे बंदे न, कोई चेयरमैन बगैरा जां प्रेसिडेंट बगैरा न, बार बार इ'नें कन्नै, "यार, दो चार बाल्टियां लैनियां असें, उत्थै जि'यां ताला खोलना, इ'यां बंद करी ओड़ना असें। जी। असें कोई तलाऽ।" बार बार इ'नें कन्नै, "यार, दो चार बाल्टियां लैनियां असें, उत्थै जि'यां ताला खोलना, इ'यां बंद करी ओड़ना असें। जी। असें कोई तलाऽ निं चुक्कियै लेना जां कोई एह्दा कोई अपवित्तर निं करना ऐ बी।" ते एह् ते चीज़ उत्थै गै रौह्नी ऐ। एह्दे कन्नै शाबाश ते सगुं इ'नेंगी मिलनी चाहिदी ऐ कि ठीक ऐ भई, हां, कुसै दे कम्म आवा दा ऐ, पानी आवा दा कम्म, जां कुसै दे दुख सुख च भाईवाल होआ ने आं। कोई इत्थै मतलब पानी देने कन्नै कोई अच्छी गै गल्ल कोई आखग, हां भई, फलानी जगह दा पानी इस्तेमाल कीता। ते अस एह् आखने आं कि पानी जि'यां अस इस्तेमाल करदे आं, सानूं इस्तेमाल कर देना चाहिदा। सानूं इक गेट देई ओड़न खोह्ल्लियै, जेल्लै जरूरत पवै, क्योंकि इ'यां बी कोई डंगर बच्छे गी बी पानी पलैना, जिमींदार लोक आं अस, कोई एह् ते है निं ऐ कि कोई बड़े शाहूकार लोक आं। गरीब लोक आं, कुसै कोल टैंकी पानी दी है बी ऐ, कुसै कोल नेईं बी ऐ, पानी बी बड़ी मुश्कल मिलदा। ते एह् ऐ सर कि साढ़ा एह् मसला जेह्ड़ा काइंडली मतलब अप्रोप्रिएट अथार्टी तक पजाओ, और एह्दा कोई हल पजाओ, क्योंकि डैथ ते कुसै दी कुसै मौके केह् होई जाना, एह्कड़ी ते कोई फोरसीन निं करी सकदा। ते एह् ते चीज़ां जेह्ड़ियां चलदियां रौह्नियां। जन्म कुसै ने लैना नेईं लैना, एह्दी गारंटी कोई निं ऐ, लेकिन मरना ते है, जेह्ड़ा जन्म लेदा उ'न्नै मरना मरना। ते एह् ते रिचुअल्स न जेह्ड़े परफार्म करने करने न। ते हमारे साथ और भी हैं जिससे बात करने की हम कोशिश करेंगे, खासकर अगर यहाँ पर गांव के लोग यहाँ पर इकट्ठे हुए हैं, एकत्रित होकर क्या खासकर बात करना चाहते हैं, खासकर जिस तरीके से दिक्कतें खासकर दाता तालाब के जल को लेकर आ रही है, क्या इन्हें दिक्कतें आ रही हैं, उनसे ही और भी लोग हैं यहाँ पर जिससे बात करने की कोशिश कर रहे हैं। सर, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ बूटी राम ऐ जी। बूटी जी, केह् परेशानी आया करदी, तुस पूरा दस्सो। दिक्खो, परेशानी इ'नें ब्रीफ करी गै ओड़ी ऐ। परेशानी सिर्फ असें पानी दी ऐ। खास करियै दिक्खो, हून इत्थै पैह्लें बी अस लोक पानी दिंदे हे, इस्सै तलाऽ च न्हौंदे, इस्सै तलाऽ चा पानी कड्ढियै दिंदे हे बाड़ी गी। अच्छा, ओह्दे बाद साढ़ी लेडीज जेह्ड़ियां, ओह् तलाऽ दे अंदर पड़दा उत्थै न्हौंदियां हियां। जी। ओह्दे बाद च उ'नें उत्थै बाथरूम बनाए, जेह्ड़े इत्थै मंत हे, उ'नें बाथरूम ते बकायदा खु'ल्ले रक्खने, बोर लाइयै देना, लेडीज इत्थै न्हावो, कपड़े धोवो तुस। हून एह् साल डेढ़ साल दी ऐसी कोई इ'नें समस्या सानूं बनाई ओड़ी ऐ, किलाबंदी करी ओड़ी ऐ। और सोचदे पता निं एह् न कि इत्थै मैक्सिमम SC, ST लोक न। जी। जां ते इ'नेंगी कुचलेआ जा रेहा, मेरे कोल, हून में शार्ट गल्ल तुहानू करना चाह्न्नां कि जां ते इ'नेंगी कुचलेआ जा रेहा, केह् सोच इं'दी, गॉड नोज़, असें एडमिनिस्ट्रेशन अग्गें बार-बार रिक्वेस्ट कीती और इं'दे अग्गें बी कीती, इं'दे कन्नै मीटिंगां लेइयां असें बकायदा। जेह्ड़े जिन्ने बी बंदे मीटिंग लेई, सब अबव 60 ईयर दे अबव जेह्ड़े बंदे अस, इ'नेंगी असें अप्रोच करदे रेह्। जी। अच्छा, नो रिस्पांस। अच्छा, ओह्दे बाद च होर केईं समस्यां ऐसियां जेह्ड़ियां हून मतलब डे बाय डे क्रिएट होआ दियां। कमेटी आह्ले कोल तुस गे हो ते कमेटी आह्ले ने तुसें केह् आखेआ इस मसले? कमेटी आह्ले आखा दे जी, अस तुहानू तलाऽ च पानी निं देई सकदे हून, ना तुसें अस न्हान देई सकदे। थुआढ़े न्हाने कन्नै साढ़ा जेह्ड़ा तलाऽ एह् अपवित्तर होई जंदा, पवित्तर निं रौंह्दा। जदूं अज्ज कोला 2.5 साल पैह्लें इत्थै मुड़ा मरेआ, ओह्दी 2 दिन लाश, 2 रातां लाश तलाऽ दे बिच रेही। मेल ही गर्मी आह्ली। अच्छा, ओह् पानी क्या ओह् पवित्तर रेहा? कोल तुस गे हो ते कमेटी आह्ले ने तुसें केह् आखेआ इस मसले? कमेटी आह्ले आखा दे जी, अस तुहानू तलाऽ च पानी निं देई सकदे हून, ना तुसें अस न्हान देई सकदे। थुआढ़े न्हाने कन्नै साढ़ा जेह्ड़ा तलाऽ एह् अपवित्तर होई जंदा, पवित्तर निं रौंह्दा। जदूं अज्ज कोला 2.5 साल पैह्लें इत्थै मुड़ा मरेआ, ओह्दी 2 दिन लाश, 2 रातां लाश तलाऽ दे बिच रेही। मेल ही गर्मी आह्ली। अच्छा, ओह् पानी क्या ओह् पवित्तर रेहा? ओह् क्या इ'नें सारा पानी कढाया बाह्र? ओह् क्या इत्थै हवन जग्ग कीता इ'नें? दस्सेआ जा ना असेंगी। मतलब साढ़े अगर मतलब शेड्यूल कास्ट दे, शेड्यूल ट्राइब दे न्हौने कन्नै पानी अपवित्तर होई जंदा, ते जेह्दी 2 दिन डैड बाडी बिच रेही ऐ तलाऽ च, ओह् पानी पवित्तर गै रेहा? कोई बी होआ, मतलब ओह्दी डैड बाडी 2 रातां बिच रेही नी। दिक्खो, एह् समस्या एह् निं क्रिएट करनी चाहिदियां। अज्ज केह्ड़ा युग ऐ? अज्ज कुत्थै अनटचेबिलिटी, मिगी दस्सेआ जा। मतलब अज्ज कोला 40 साल पैह्ले इक ओह्दे लैटर कार्ड पर लिखे दा होंदा हा, गांधी दी मोहर होंदी ही कि "Untouchability is crime against man and God." तुस ते पत्रकार ओ, तुसें ते सारी जानकारी ऐ। अस ते इ'यां चलो अनपढ़ लोक आं, इत्थूं ग्राईं लोक आं, मगर दिक्खो ना, इसी हून नेईं क्रिएट करना चाहिदा इस युग च। और एह् क्रिएट करने कन्नै मिगी लगदा कि होर शायद 5-10 समस्यां बधी जाङन। ते मेरी अजें बी बार-बार रिक्वेस्ट ऐ इं'दी कमेटी प्रधान कन्नै, उं'दे जेह्ड़े बाकी साथी न जां एडमिनिस्ट्रेशन अग्गें बी में बार-बार रिक्वेस्ट करना। में दादा देव अग्गें बी रिक्वेस्ट करना, दादा देव, इ'नेंगी थोह्ड़ी बुद्धि पाओ, ताकि एह् समस्या सुलझी जा। और असें ज़्यादा निं चाहिदा, असें इक गेट खोह्ल्ली देन, ताकि अस उत्थै पानी दे उत्थूं कड्ढियै जेह्ड़ा चार बाल्टियां देना होंदा। डैथ ते कुसै बेल्लै कुसै दी होई सकदी, ओह्दे च अमीर बी मरी सकदा, गरीब बी मरी सकदा, ओह्दे च कोई है निं। हून कोई टैंकर मंगवांदा पानी दा, 500-700, 1000 रपेआ खर्चियै, कुसै बंदे कोल लाश कड्ढी ओड़ै, पैसे निं होंदे, ओह् टैंकर कुत्थूं मंगवाग? एह् समस्या सर जी, में थुआढ़े माध्यम से, थुआढ़े चैनल दे माध्यम से में जेह्ड़ी एह् अपनी जेह्ड़ी गल्ल ऐ जां पूरे ग्रांऽ दी जेह्ड़ी गल्ल ऐ, पूरे इलाके दी जेह्ड़ी गल्ल ऐ, में एडमिनिस्ट्रेशन तक बी पजाओ और हायर एडमिनिस्ट्रेशन तक में आखना, थुआनूं बेनती करना कि पुज्जी जा। और इं'दे कोल बी में, इ'नेंगी में बार-बार रिक्वेस्ट करना कमेटी मैंबरें गी, ते एह् बी साढ़ी गल्लबात सुनन और सानूं जेह्ड़ी एह् समस्या दा हल करी देन। Thank U. जै हिंद, जै भारत। आप देख सकते हैं जिस तरीके से उन्होंने बात खाली आपने रखी है जेके चैनल के माध्यम से। जहाँ पर हम खड़े हैं, ये दाता देव का पवित्र स्थान है। हजारों करोड़ों लोग यहाँ पर माथा टेकने के लिए, इस जल में स्नान करने के लिए आते हैं। दाता देव हर तरीके की उनकी मुश्किलात, हर तरीके का चर्म रोग इसी पवित्र जल से दूर होते हैं। और ये आज का मसला नहीं है। इस दाता देव के चरणों में जितने भी गांव हैं, सभी उनके चरणों के तले ही रहते हैं। बड़ों को पानी देना होता है, उसको ही लेकर खासकर आज यहाँ पर कोई परेशानी आ रही है लोगों को। इन्होंने सरकार के अभी अपनी मांग रखी है, यहाँ की कमेटी मेंबर के आगे भी अपनी मांग रखी है। हमारे साथ नौजवान भी यहाँ पर हैं, वो भी अपनी बात खासकर दाता देव के चरणों पे अपनी बात जेके चैनल के माध्यम से आपके समक्ष, सरकार के समक्ष जरूर रखना चाहते हैं। जी। पहले जय दाता रणपत देव जी की। सर, मैं यहाँ पे एक समस्या तो सबसे पहले यही है कि हमारे गांव में आज तक अभी ये कभी नहीं हुआ जो आज हमें झेलना पड़ रहा है। तालाब से पवित्र गंगा का पानी लेके पूर्वजों को देना, बरकत को देना, क्या कोई गुनाह है? सदियों से रिचुअल चलता आ रहा है, हमारे ही ग्रंथों में ये रिचुअल्स बनाए गए हैं, हमारे पूर्वज इसको फॉलो करते हैं, हमने अपने पूर्वजों से सीखा हुआ है। और हम ये काफ़ी सालों से रिचुअल यहाँ, मैं अपने, जब से हम बड़े हो रहे हैं, हम भी देख रहे हैं कि यहीं से तालाब से पानी लिया जाता है और पानी लेके जो है रिचुअल्स किए जाते हैं। लेकिन ये पिछले 1.5-2 साल से अचानक से समस्या आन पड़ी है कि हमें मना किया जा रहा है, रोका जा रहा है तालाब के अंदर जाने से, तालाब में से पानी लेने से। अब ये उनकी क्या मंशा है, इसके पीछे क्या उनकी सोच है, मैं उसको नहीं व्यक्त करना चाहूँगा, ना ही मैं बोलना चाहूँगा, वो वही जानते हैं, ठीक है, कि क्या सोच के वो ये सब कर रहे हैं, जबकि ऐसा होना नहीं चाहिए था। इसमें एक समस्या और आन पड़ती है कि कुछ साल पहले जो है आर्मी वालों ने एक शेड और एक बाथरूम बना के दिया था पब्लिक के लिए, पब्लिक यूज़ के लिए, वो भी उस साइड है, लेकिन वो भी उन्होंने कब्जा कर लिया, वो भी उन्होंने अंदर ले लिया हुआ है। इवन कि पब्लिक यूज़ के लिए अगर होता तो हमारे लिए वो काफ़ी सहूलियत की बात होती कि हमारे लोग अगर अंदर नहीं जा सकते, अंदर जाके नहीं नहा सकते हमारे लेडीज़, तो वो बाथरूम यूज़ करके हम नहा सकते थे। लेकिन अब वो भी जो बाथरूम जो आर्मी के द्वारा बनाया जाता है वेलफेयर फंड में, तो वो भी इन्होंने अपने अंदर ले लिया हुआ, उसका भी यूज़ हमें अलाउ नहीं है करना। और सबसे बड़ी जो, जिस पे ज़्यादा मैं गौर करना चाहूँगा, वो पानी की ज़्यादा समस्या है। तो मेरे सिंपल इतनी सी रिक्वेस्ट है एडमिनिस्ट्रेशन से, सिंपल मैं ब्रीफ में बोलता हूँ कि ये एक नहीं होती है, 10 दिन के अंदर अंदर सॉल्व नहीं होती है, तो आने वाले टाइम में 10 दिन का टाइम हम दे रहे हैं, 10 दिन के अंदर अंदर इसका कुछ ना कुछ समाधान किया जाए। और 10 दिन के अंदर समाधान नहीं होता है, उसके बाद और बड़ी समस्याओं को जो है एडमिनिस्ट्रेशन को देखना पड़ेगा। ये मैं सारे गाँव की तरफ से बोल रहा हूँ। आप देख सकते हैं कि नौजवानों ने अपनी बात जो है जेके चैनल के माध्यम से आपके समक्ष रखा है। सबसे पहले तो दाता देव महाराज की जय। इस समय उसी जगह, उसी पवित्र स्थान पे हैं और धर्म को लेकर, जाति को लेकर लड़ाई नहीं होनी चाहिए। दाता देव सबके हैं। खाली आपको ये बता दें कि जी, शेड्यूल कास्ट की बात हो या बड़ी जात की बात हो, जाति पाति कोई मायने नहीं रखता। सबसे बड़ी इंसानियत होती है और दाता देव सबके हैं, सभी धर्मों के हैं। दाता देव को हर धर्म के लोग मानते हैं और वहाँ पर दाता देव के स्थान पर खासकर जल को लेकर ऐसी खासकर नौबत नहीं आनी चाहिए। वो भी हम कमेटी के मेंबरान से बात करना चाहते हैं, उनकी बयान भी हम जेके चैनल के माध्यम से आपके समक्ष रखेंगे कि उनका क्या कहना है। देख, दाता तालाब की जनता हमारे पास आई थी, उन्होंने अपनी एक बात रखी है। प्राचीन काल से ही एक परंपरा रहती है, हिंदू समाज में लेकर हम बात करें, जब किसी की मृत्यु हो जाती है तो बड़ों को पानी देने के लिए हमेशा दाता देव तालाब का जल ले जाते हैं गांववासी। और दाता देव के कमेटी हो या पहले भी, हमेशा गांव वाले की मुश्किलातों में और पानी की कमी पेशी जब भी होती है तो यहीं से ही पानी प्रोवाइड हर घरों में होती है। और दाता देव के चरणों में हमेशा कोई भी मुश्किलात होती है तो दाता देव के जो कमेटी के मेंबर हैं हमेशा आगे आते रहते हैं। एक छोटा सा विवाद हुआ है कि खासकर जो यहाँ पर सरोवर है, उस पवित्र जल को ले जाते हैं गांववासी, लेकिन कहीं ना कहीं थोड़े दिन से कोई दिक्कत गांववासियों की आ रही है, जिसके सामने उन्होंने जेके चैनल के माध्यम से अपनी बात भी हमारे समक्ष रखी है, जनता के समक्ष, सरकार के आगे रखी है। हमारे साथ स्वर्ण सिंह चाणक जी हैं, जो कि प्रधान हैं दाता तालाब के। आज उनको ही ज़रूर जवाब देना चाहते हैं। खासकर मुश्किलातें खासकर अभी तक तो आई नहीं, लेकिन फ़िलहाल ऐसा क्या हुआ कि फ़िलहाल आज जनता जो है जेके चैनल को बुलाकर अपनी बात जो है रखने पर विवश हो रहे हैं। जी। कृष्णा जी, थुआढ़ा इत्थै आने दा में बड़ा बड़ा welcome करना कि जेह्ड़ी तुसें लोकें दी बी समस्या सुनी ते इत्थै आए। पैह्लें में दाता देव दे स्थान उप्पर इसलै बैठे न, उ'नेंगी हाजर नाजर रक्खियै जेह्ड़ी बी गल्ल करांगा, उ'नेंगी हाजर नाजर रक्खियै करांगा। और पैह्लें ते क्षमा मंगांगा में उं'दे कोला कि अज्ज मीडिया च उं'दी इक गल्ल आई ऐ जेह्ड़ी कि में नेईं चांह्दा ऐ कि ओह् मीडिया च कदें उं'दा चर्चा आवै। इस बास्तै इ'यां उं'दी शानो शौकत जां जेह्ड़ा उं'दा इक चर्चा ऐ, ओह् विदेशें तक ऐ, लेकिन जेह्ड़ा इस तरीके कन्नै आया, में नेईं चांह्दा। लेकिन चलो, इ'नें अगर कोई, इ'नेंगी कोई दिक्कत होई ऐ, इ'नेंगी कोई समस्या बनी ऐ, ते एह् थुआढ़े तक पुज्जे न ते तुस मेरे तक पुज्जे ओ। कोई गल्ल निं, जेह्ड़ी बी कोई गल्ल पुच्छना चांह्दे ओ, तुस बड़े तफसील नाल पुच्छी सकदे ओ मिगी। खासकर जेह्ड़े ग्रां आह्ले न, ओह् आखा दे न खासकर कि पवित्र सरोवर ऐ, खासकर साढ़े डैथ बगैरा होई जंदी, कुसै दी मृत्यु होई जंदी, जल बगैरा अस लैन्ने आं और स्टार्टिंग दे सानूं दाता देव दे जेह्ड़े कमेटी मैंबर हमेशा सानूं जल बगैरा प्रोवाइड करदे और देआ दे बी न हाल्ली तक्कर। लेकिन थोह्ड़े दिन दे खासकर हून दिक्कत आया करदी ऐ। ऐसा केह् मसला होएआ कि अज्ज ओह् डीसी कोल बी पुज्जी गे, तसीलदार कोल बी पुज्जी गे? दिक्खो जी, पैह्ले ते एह्कड़ी कदें नौबत आई निं ऐ। एह् देव स्थान जेह्ड़ा इक इतिहास दे बिच इक इं'दी हिस्ट्री ऐ और इ'नें जेह्ड़ी अपने कारनामे अपने टाइम च कीते दे न। आंदे हे ते एह् सानूं फोन करदा हा, "महाराज, ओह् आखदे तलाऽ खोलो।" ते में इसी आखना कि तलाऽ निं खोलना, तुस अपनी बाल्टी लाओ, दो बाल्टियां लाओ, 10, 20, 30 बाल्टियां, जिन्ना पानी इ'नेंगी चाहिदा, इ'नेंगी प्रोवाइड करो। अगर बिजली होंदी ऐ ते अस इ'नेंगी स्पैशल पाइप लाइयै मोटर लाई दिन्ने आं उत्थै। अज्ज तक कदें ऐसी कोई समस्या निं आई। एह् ते साढ़े सनाने कोला पैह्ले साढ़े कन्नै कोई अगर इ'नेंगी कोई दिक्कत आई जां कोई प्रॉब्लम होई, ते इ'नें ते सिद्धा इत्थै आइयै साढ़े कन्नै संपर्क करना चाहिदा हा। बकायदा ओह् आखा दे बी इन्नी गल्ल कि अस कमेटी कोल बी बड़ी बारी गेआ कि सानूं जल बगैरा दित्ता जाए, लेकिन उ'नें गल्ल निं सुनी, तां अस डीसी कोल गे। दिक्खो, में इस देव स्थान उप्पर बैठे न, में इ'नेंगी हाजर नाजर रक्खियै गल्ल करा ना। मिगी इत्थै कोई भेदभाव आह्ली कोई गल्ल निं लगदी ऐ, ना मेरे कोल कोई आया ऐ, ना ऐसी समस्या कोल कोई ऐसी चर्चा वास्तै कोई आया कि हां भाई महाराज, इ'यां सानूं दिक्कत आ दी ऐ ते साढ़ी कोई हैल्प करो। कोई बंदा निं ऐ। इत्थूं दे जेह्ड़े सीनियर मोस्ट बंदे न, में जदूं नमां नमां प्रधान चुनोया ते में उ'नेंगी स्पैशल इक ऑफर दित्ता, महां जी, मेरी गल्ल सुनो, तुस स्याने ओ, बजुर्ग ओ, तुसें इत्थै बड़ी मेह्नत कीती दी ऐ, सारें लोकें कीती दी ऐ, मिली मलाइयै सारा इस देवस्थान गी अज्ज इन्ना अप्रूव करी ओड़ेआ कि कुछ लगदा ऐ कि वाकया कोई देवस्थान बनेआ ऐ। ते उसदे तैह्त में उ'नेंगी आखेआ कि में नमां-नमां बनेआ, मिगी इत्थूं दी इन्नी जानकारी निं ऐ, तुस मेरे कन्नै बैठियै अपने म्हल्लेदारी आह्लें गी सारें गी किट्ठा करियै ते मेरे कन्नै इक मीटिंग करो, कोई थुआढ़ी दुख तकलीफ, कोई समस्या ऐ ते में उसी ओह् करांगा। अगर ओह् बंदे अज्ज बी, मिगी पता ना कु'न ऐ जि'नेंगी में ऑफर दित्ता हा, एह् दकाना आह्ले ना, इक दो बंदा होर ऐ, उ'नेंगी इत्थै बलाइयै पुच्छो कि क्या में उं'दे रिक्वैस्ट कीती, तरले कीते, महां यार मेरी मीटिंग कराओ, क्योंकि पैह्लें तुस ओ, बाद च अस आं। इत्थै अगर कोई ऐसी समस्या बनदी ऐ ते पैह्लें तुसें पुज्जना, असें बाद च पुज्जना ऐ। इस वास्तै में थुआढ़े कन्नै कोई चर्चा करना चाह्न्ना ऐ, कोई थुआढ़ा दुख तकलीफ ऐ, जेह्ड़ा कोई साढ़े लेवल दा ऐ, अस उसी अपने तरीके कन्नै दिखगे। लेकिन उ'नें कोई मेरी मीटिंग निं कराई, ना गै कदें उ'नें एह्कड़ी कंप्लेन कीती ऐ कि महाराज असें बड़े बारी इत्थै आए आं ते बड़े बारी इ'नेंगी आखेआ। ऐसा कुछ निं ऐ, एह् सब इक झूठा दिखावा ऐ। ओह् बी सारे लोक एह् अच्छे न, लेकिन चंद कुछ लोक जेह्ड़े दो चार बंदे न जेह्ड़े इ'नेंगी जीन निं देआ दे हैन। इस वास्तै में उ'नेंगी दाता देव दी तरफा हत्थ जोड़ियै विनती करांगा कि अगर तुस रोड ब्लाक करी सकदे ओ, इत्थै धरने मारी सकदे ओ, ते जिसलै अस उस टाइम उप्पर आइये जां उस गल्ल उप्पर आइये ते फिर बड़ी प्रॉब्लम होनी ऐ। क्यों कि इत्थूं दा पैह्लें जानकारी करी लैओ कि हां भाई एह्दी हिस्ट्री केह् ऐ तलाऽ दी। बेशक्क तुस इत्थै जन्मे ओ, इत्थै पले पस्से ओ, बड्डे होए ओ, लेकिन में कदें थुहानूं इन्ना निं दिक्खेआ भी हां भी तलाऽ पर तुस ऐतवार आए होए ओ ते मत्था टेकियै ते आशीर्वाद लेआ होऐ। सिर्फ तुस अदूं गै आंदे ओ जदूं कोई मातमदारी होंदी ऐ। लेकिन में तां बी थुहानूं सारें गी कोआपरेट कीता अपने टैन्यूअर दे बिच। थुहानूं मोटर लाई दिन्ना में, पाइप उद्धर पजाई दिन्ना, जे बिजली नेईं होऐ ते तलाऽ च चौकीदारै गी आखना भी उत्थूं पानी कड्ढियै इ'नेंगी दे, इ'नेंगी कोई दिक्कत निं आनी चाहिदी। क्यों कि असें बी मरना ऐ। इस वास्तै गाइड करदे, ओह् देआ दे बी हैन हाले तक्कर, लेकिन थोह्ड़े दिन ते खास कर हून दिक्कत आए करदी ऐ। ऐसा केह् मसला होआ कि अज्ज ओह् डीसी कोल बी पुज्जी गे, तसीलदार कोल बी पुज्जी गे? दिक्खो जी, पैह्ले ते एह्कड़ी कदें नौबत आई निं ऐ। एह् देवस्थान जेह्ड़ा इक इतिहास दे बिच इक इं'दी हिस्ट्री ऐ, और इ'नें जेह्ड़ी अपने कारनामे अपने टाइम च कीते दे न, ओह् इ'नें सच्च उप्पर चले और सच्च दी मर्यादा दे उप्पर गै इ'नें अपने प्राण दी आहुति दित्ती और साढ़े लोकें आस्तै गै दित्ती। लेकिन इस स्थान उप्पर कदें बी ऐसी दिक्कत नेईं आई ऐ। सारे मिली जुलियै इत्थै बड़ी चढ़ियै हिस्सा लैंदे न और उस तरीके कन्नै गै सारे चलदे आ दे हे। और खासकर जिं'दे लोकें दी तुस गल्ल करा दे ओ, एह् लोक पैह्ले न, अस इं'दे कोला बाद च पुज्जने आं। लेकिन अज्ज जेह्ड़ी इ'नें थोह्ड़ी जेही इक इ'नेंगी शंका होई ऐ किसा चीज दी, जां इ'नेंगी लग्गेआ कि अस लोक इं'दा समर्थन निं करा ने आं, इं'दे अस एंटी चला ने आं, ऐसा कुछ निं ऐ। गल्लां जिन्नियां मर्जी बनाई लैओ, कुछ शरारती तत्व होंदे न जेह्ड़े इ'यै लेइयें गल्लें गी हवा दिंदे न। कुसै दे घर अगर मातमदारी होई जंदी ऐ ते थुहानूं पता ऐ, अस हिंदू समाज दे लोक न, कोई बी गल्ल होई जंदी ऐ ते अस सतकाले होई जन्ने आं। 10-13 दिन, 21 दिन जेह्ड़े न साढ़े, ओह् नार्मल चलदे न। और ओह्दे बिच जेह्ड़े अस अपने घरें दे बिच बी ते देवस्थान बी जेह्ड़े हैन, उत्थै अस कदें बी मत्था टेकने दी ते बड़ी दूर दी गल्ल ऐ, उत्थै अस कोल बी निं जंदे। क्यों कि अस सतकाले आं। ओह्दे कन्नै साढ़े जेह्ड़े देवस्थान न, उ'नेंगी, उं'दी आस्था कन्नै, मतलब, इ'यां उ'नेंगी ठेस लाने आह्ली गल्ल होई जंदी ऐ। ते उसदे तैह्त इ'नेंगी अज्ज तक, पैह्लें तुसें एह् गल्ल पुच्छनी चाहिदी ही कि अज्ज तक सदियें दी, 800-900 साल पराना इक इतिहास ऐ इस बीरपुर दे बिच, और ओह् अगर इतिहास अज्ज तक चलदा आया ऐ, अज्ज तक साढ़ा भाईचारा कायम रेहा, अज्ज तक अस अपने तरीके कन्नै चलदे आए आं, ते अज्ज एह्कड़ी नौबत क्यों आई ऐ? इस कोला पैह्लें जेह्ड़ी एह् तुस मातमदारी दी गल्ल करा दे, इं'दे गै लोक जेह्ड़े पैह्लें आ दे हे, इ'नेंगी अस तलाऽ दा बिच्चा जल कड्ढियै ते बाह्र दिंदे। साढ़ा, अस जेह्ड़ा इत्थै चौकीदार रक्खे दा ऐ, उसी असें प्रॉपर इक क्लीयर आर्डर पास कीते दा ऐ कि कोई बी बंदे गी अगर कोई ऐसी गल्ल होई जंदी ऐ ते तुसें उ'नेंगी अंदर नेईं औन देना, क्योंकि ओह् सतकाले न। सतकाले लोक जिसलै अंदर आङन ते उत्थै प्रॉब्लम आई सकदी, सानूं प्रॉब्लम आंदी। अस, क्योंकि अस इं'दे चौकीदार आं, अस पैह्रेदार आं इं'दे। ते अगर साढ़े सामनै कोई ऐसी हरकत करै ते कोई अच्छी गल्ल निं ऐ। ओह् बेचारे गी असें आर्डर पास कीते दा, एह्दे कोला पैह्लें एह् पानी देने आंदे हे बड़ा गी, ते उत्थै जिसलै ओह् पानी देन आंदे हे ते एह् सानूं फोन करदा हा, "महाराज, ओह् आखदे तलाऽ खोह्ल्लो।" ते में इसी आखना कि तलाऽ निं खोह्ल्लना, तुस अपनी बाल्टी लैओ, दो बाल्टियां लैओ, 10, 20, 30 बाल्टियां, जिन्ना पानी इ'नेंगी चाहिदा, इ'नेंगी प्रोवाइड करो। अगर बिजली होंदी ऐ ते अस इ'नेंगी स्पैशल पाइप लाइयै। कृष्णा जी, दाता देव दी जेह्ड़ी इत्थै आस्था ऐ, मिगी लगदा सढोतरा बरादरी ते चाड़क बरादरी बड़ी घट्ट ऐ। 4-5 लक्ख बंदा हर मेल गी इत्थै आंदा ऐ और इस पवित्र सरोवर दे बिच शनान करदा ऐ और इस जल गी चखदा ऐ। चक्खने दा बाद अपनी मन्नत रखदा दाता देव अग्गें, उं'दियां मन्नतां पूरियां होंदियां न। और ओह्दे बिच तुस आखो कि कोई भेदभाव ऐ जां कोई जात भाव दा कोई अस ऐसा कोई ओह् करने आं, इक बी बंदा अगर कोई ऐसी स्टेटमेंट देई ओड़ै ते अस अज्ज गै, में रेजिग्नेशन दे देआंगा इस गल्ल दा। लेकिन सिर्फ इस म्हल्ले दे बिच दो चार बंदे न जि'नेंगी कोई दिक्कत आ दी ऐ, जि'नेंगी अपनी राजनीति, सियासत चमकाने दा जेह्ड़ा मौका नेईं मिला दा, उस वास्ते ओह् एह्कड़ी एजिटेशन ते लोकें गी गलत गाइड करा दे न। ऐसा कुछ निं ऐ। इत्थै लक्खां दी तदाद च लोक जेह्ड़े आंदे न, ओह्दे च जरूरी निं ऐ कि सढोतरा बरादरी जां ब्राह्मण जां चीर चमैर जेह्ड़े बी होंदे न। जी। इत्थै कोई भेदभाव निं ऐ, हर बंदे गी शरधालु दे तौर पर दिक्खेआ जंदा ऐ और इत्थै सारे रजामंद कीते दे होंदे न उं'दे, सारे उ'नेंगी कोई दिक्कत निं आवै, हर सुविधा वास्तै अस इत्थै तत्पर रैह्ने होंदे। हून तुसें पैह्लें पिच्छें बी दिक्खेआ, मेल ही, असें प्रापर उं'दे तरीके कन्नै इंतजाम कीते दे। इत्थै कोई जरूरी थोह्ड़ी ऐ कि सढोतरा बरादरी ते चाड़क बरादरी गै इत्थै ओह् करा दी ऐ जां उं'दा गै देव स्थान ऐ। साढ़े कोला बी ज्यादा लोक जेह्ड़े न, ओह् अदर कम्युनिटी दे गै मनदे न और लक्खां दी तदाद च इत्थै आंदे न, शीश जगांदे न। ओह् बी इत्थूं दा एह् तलाऽ दा, सरोवर दा जेह्ड़ा गंगा जल लेई जंदे न, अपने घरें च छड़काव करदे न, प्लस चखदे न। इस बास्तै में इ'नेंगी थुहानूं आखा ना कि सब तों बड्डी गल्ल एह् ऐ कि दाता देव दे जेह्ड़े बाह्न न, जि'नेंगी अस देह रूप दे बिच मन्नने आं, उं'दा हर संडे गी इस सरोवर दे बिच शनान होंदा ऐ। और जिसलै सतकाला बंदा कोई इत्थै न्हवेगा और साढ़े सामने एह्कड़ी हरकत करेगा, ते साढ़े कोला बर्दाश्त नहीं होई सकदा। उस दोशी अस ऐं, दिक्खियै ते फिर इ'नेंगी एह् करन देगे। इस वास्तै ऐसा कुछ नहीं ऐ, अस कुसै कन्नै कोई मनमुटाव नहीं रखदे, कुसै कन्नै कोई मतभेद नहीं रखदे। इत्थै जेह्ड़े बी लोक आंदे न, दाता देव दी आस्था दे तैह्त आंदे न और उं'दा अस तैह् दिल कन्नै, दिल दी गैहराइयें कन्नै अभिनंदन करने आं। खासकर कुछ प्लस इ'यां बी मेरे कोल इत्थै आंदे जंदे न जां रैंह्दे न, लभदे रैंह्दे न, में उ'नेंगी इक्को आखांगा कि अगर सियासत करनी ऐ ते घर च नहीं होंदी। सियासतदान जेह्ड़ा ओह् बड़ी दूर तक होंदा पुज्जे दा। जि'यां कि स्वर्ण सिंह जी, कुछ लोग शरारती जेह्ड़े तत्व ने, खास करी इस मसले गी लेइयै अग्गें करा दे न, ते सोल्यूशन केह् रौह्ग थुआढ़ा इसदे पर? जेह्ड़ा विवाद उट्ठे दा, एह्दे पर केह् सोल्यूशन ऐ थुआढ़ा? और उ'नें बी केह् जवाब देना चांह्दे जे खास कर इस मसले लेइयै लोक अपनी गल्ल रक्खा दे? में उ'नेंगी इ'यै जवाब देआंगा कि इस महान नगरी, जेह्ड़ी दाता देव दी नगरी ऐ, इसी स्वर्ग नगरी कन्नै अस आखने आं कि स्वर्ग नगरी ऐ, क्योंकि सब तों बड्डी गल्ल ऐ कि एह् इं'दे ग्रां दे बिच इ'नेंगी एड्डा बड्डा कोई अच्छे कर्म कीते दे न कि जेह्ड़े दाता देव दे चरणें दे बिच बैठे दे न। इ'नें सवेरे उट्ठियै उ'नेंगी नमन करना चाहिदा और नमन करने दे बाद अगर कोई अपनी सियासत इ'नें चमकानी ऐ ते उ'नेंगी में मीडिया दे थ्रू एह् मैसेज देआंगा कि इत्थै इक ऐतिहासिक कुआं ऐ और ओह्दे कन्नै कम से कम 10 मरले जमीन ऐ, जित्थै बाथरूम बी बगैरा बने दे न न्हाने धोने बास्तै। और एह् सारे दे सारे पैह्ले उत्थै गै अपना दाह क्रियाकर्म जेह्ड़ा बी अपना जेह्ड़ा 10-13 दिन करदे हे, उत्थै गै करदे हे और उत्थै गै शनान करदे हे। अज्ज ओह् खंडर दी हालत दे बिच पेदा ऐ। में प्रशासन गी बी एह् आखांगा, अगर एह् नेईं जाई सकदे, में प्रशासन गी अपील करांगा कि उस कुएं दी सफाई कराया जाए और फर्स्ट क्लास तरीके कन्नै इं'दा जेह्ड़ी एह् मसला ऐ, एह् बिल्कुल गै क्लियर होई जंदा ऐ। और उसदे बावजूद बी अगर नेईं होंदा ते मेरे कन्नै एह् बैठियै गल्ल करदे। प्रशासन कोल जाने कोला पैह्ले उत्थै इ'नें मेरे खिलाफ इक एप्लीकेशन दित्ती ऐ। एप्लीकेशन दे बिच इ'नें आखेआ जी उ'नें आकोपाई करी लेआ पूरे दा पूरा तलाऽ। एह् मेरे कोई प्यो दी प्रापर्टी निं ऐ। में इक सेवादार ऐं दाता देव दी इस नगरी दे बिच, में सेवादार ऐं। अगर उस दाता देव ने मिगी आशीर्वाद दित्ता ऐ सेवा करने दा 3 साल, ते उस 3 साल दे बिच कोई इन्ना हारा बी मेरे पर कोई दाग लाइयै दस्सै कि इस बंदे ने कोई करप्शन कीती ऐ जां करप्शन ढाई निं ऐ इ'नें, जां कोई होंदी ही ते जां कोई ऐसी गल्ल कीती ऐ, फिर में जिम्मेवार ऐं। इस बास्तै में कुसै कन्नै बी मेरा कोई मतभेद निं ऐ। में सारें गै इ'यै अरदास करांगा कि इस महान नगरी दे बिच अगर तुस रवा दे ओ ते पैह्ले ते आशीर्वाद लै करो दाता देव दा सवेरे उट्ठियै, ओह्दे बाद थुआढ़ा दिन दुगनी रात चुगनी अपने आप गै होई जानी ऐ। जेह्ड़े दिल कन्नै मन्नङन ते जेह्ड़े सियासत करङन ते ओह् दाता देव इत्थै हाजर ना हाजर न, ओह् तली पर सरेआं जमांदे न, उं'दा सर्वनाश होई जाएगा जेह्ड़ा इत्थै सियासत करेगा इस तलाऽ दे उप्पर। ये थे हमारे स्वर्ण सिंह चाड़क जी, जो कि प्रधान हैं दाता तालाब कमेटी के। दाता देव के चरणों पे ही बैठे हैं और आपको बता दें कि दाता देव सबके हैं, उसमें कौम नहीं आती है। हर तरह के लोग यहाँ पर माथा टेकते हैं, वो हिंदू है या मुसलमान है, सिख है, ईसाई, हमेशा दाता देव उनकी मदद करते अभी तक आए हैं। जो भी सच्चे मन से दाता देव के चरणों में माथा टेकता है और दाता देव हमेशा उनकी मुरादें अभी तक पूरी उनकी हुई है। ये मान्यता है इस सरोवर की, इस पवित्र गंगा जल की। लेकिन कुछ लोग खासकर सियासत चमकाने के लिए खासकर ये मुद्दा ला रहे हैं। हम आपको बता दें कि स्वर्ण सिंह तैयार हैं, गांववासी कभी भी इनके पास आएँ, इसका सलूशन हमेशा दाता देव कमेटी करती आई है और आगे भी करेगी। कोई ऐसा मसला ही नहीं जल आप हमेशा ले जाइए, स्वर्ण सिंह से आके मिलिए। आप पवित्र जल को लेकर सियासत ना करें, आगे ना जाएं। जो गांव के मसले होते हैं वो गांव में सुलझाने चाहिए। और बड़ी अच्छी बात कही है कि ये दाता देव एक महान नगरी है और इस नगरी में जितने लोग रहते हैं एक परिवार की तरह हैं। परिवार में अगर छोटी सी लड़ाई हो जाती है तो परिवार के सयाने ही इस बात को सुलझाते हैं। सियासत खासकर इन चीज़ों पे कभी नहीं होनी चाहिए और कभी भी जल की बात आप जो यहाँ पर कर रहे हैं, ऐसा नहीं होना चाहिए। स्वर्ण सिंह का ये भी कहना है, जितना जल चाहिए कि कभी भी किसी की मृत्यु हो जाती है तो अभी तक दाता देव की कमेटी के जितने भी मेंबर हैं, हमेशा जल देते रहे हैं और आगे भी जल हमेशा देते रहेंगे। कोई ऐसा मसला ही नहीं है, कभी भी आप इनसे आकर बात कर सकते हैं। जो विवाद था, जेके चैनल के माध्यम से गांव वाले की बात भी जेके चैनल ने सुनी थी, जनता के समक्ष, सरकार के समक्ष रखा था। आज हमारे साथ स्वर्ण सिंह चाड़क थे, प्रधान थे, इन्होंने भी अपनी बात उन लोगों को खासकर सुनाई है जो खासकर सियासत करना चाहते हैं ऐसे पवित्र जगह को लेकर। उनका भी जवाब कड़ा खासकर आज स्वर्ण सिंह ने उनको दिया है। तो देखते रहिए कृष्ण शर्मा के साथ जेके चैनल, कैमरामैन भूपिंदर सिंह के साथ। जय दाता देव, दाता रणपत देव महाराज की जय।